आप सभी मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल पर घणे मोन ऊं बहुत बहुत स्वागत है। तो आज आप काले एक बात सुणी ही, पतिव्रता स्त्री आपरे पति ने जिंदो कर दियो, वा चार फेरा ले और उण हाथे ब्याव कियो। घरे जावते रस्ते में पति ने सांप डस्यो, वा स्त्री उण पति रो केड़ो नी छोड़्यो। अंत समय में आपरे पति ने जिंदो कर और वा घरे लेन गई और उण हाथे हाथे आपरे सासू और ससुरा जका आंख्यों आंधा और वांरी भी सेवा करी। आ बात भाग 1 सुण्यो, आज सुणो आप भाग नंबर 2। सुणो सा। तो उण महात्मा आयो जको उण लड़की ने धीरज दियो। अरे। और लड़की रे मन रे मों नेसो होयो। हवे। के अपणे जको महात्मा अपणे पिता तुल्य है। हाँ। एन मारे जको पति ने जीवता कर दे तो अणु बतो मारो कौन सौभाग्य है। हवे। हुआ भाई, बा लड़की उठे रे। अरे। एक दिन महात्मा कहूँ एक वो सुटियो हागे ही लियो हाथ में। हवे। एन उण वन रो है जको विचरण कियो। अरे। वन रे में भ्रमण करने वास्ते गयो। हवे। तो भ्रमण करता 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 कहूँ देखे है। हवे। एक पीपल रो झाड़को। अरे। झाड़के रे मों है जको एक मुर्दो आदमी। हाँ। उण महात्मा मन में विचार देख्यो रे, ओ हो हो, राम राम जीतुआ। हाँ। ओ है जको उण स्त्री रो पति तो है ओ। अरे। तो उण महात्मा उण झाड़के रे ओळी दोळी चक्कर काट्या। हवे। हाथ जणियों रे उठे पग। हवे। रोज आवे। हाँ। एन पीपल रे नीचे जको बे नास मांडे। एन उण आदमी ने जीवतो करन ढोलक बजावणो के, नगारा बजावणो के। महात्मा देख्यो, मैं ओने जको परियो रे कटे, आज एक दिन अठे रे परान देखो। हवे। उण दिन तो पासा आपरे जको कुटिया रे मों आया रा। हवे। और उण लड़की ने कहे, बेटा, थू है जको मन रे मों थोड़ो धीरज धार, हवे। नेसो कर ले। हाँ। थारे जको मैं पति ने पासो लान दे दियो। अरे। दूसरे दिन सोम रा महात्मा, लड़की तो उण महात्मा रे कुटिया रे मों रे। हवे। और महात्मा उठे गया है, उण पीपल रे जको झाड़के रे कने सेठी बैठ गया। हाँ। रात रा बे परियों आवे, हाँ। उण आदमी ने जीवतो करन बारे लावे, हाँ। वो ढोलक बजावे ने बे हाथ ही नासे। हाँ। आप जाणो पन्नालाल रात भर नासे। हाँ। रात भर बे हाथ जणी वारी वारी नासे, काई केऊं वे। हाँ। वो एकलो आदमी बजावणियो, अरे। बेचारो है जको कायो बजावे। हाँ। पण उणी कुण हुणे? हाँ। आप जाणो एकलो आदमी ए बार धके कर कहूँ सके, हुणने वालो कोई हो कोई। हाँ। हुआ भाई, महात्मा पासा आया का, हाँ, मैं। और ठा पड़े दिन रा दिनचर्या कीकर निकले ओरी। हाँ। तो महात्मा ध्यान राखे, बे दिन रा उठूं उण मुर्दे ने मों मेल रवाने वे। एन फिरती फिरती आए जको आपरे झारा पाणी फल फ्रूट खावे। हाँ। दन री बदण बे जको उण सरोवर रे माथे हिनोन करे। अरे। जठे महात्मा हिनोन करे, उण हागे सरोवर रे मों। हाँ। कपड़ा बीजा हैंग बारे मेल दे। हाँ। पसे उण पाणी रे मों वड़े और उण जल रे मों मंजन करन बारे आवे। आवे। बारे आन कपड़ा पहरन पासी उठे नास माथे आवे। अरे। पीपल रे झाड़के कने। हाँ। तो महात्मा उण आपरे जो कुटिया में रहती उण स्त्री ने कह्यो, हाँ। कि बेटा इयो कर, बे परियो जठे हूँ हिनोन करूँ, उण जगह बे हिनोन करने आवे। आवे। आपरा कपड़ा हैंग मेले बारे। आवे। थू इयो कर, बाथ भरन बारा कपड़ा हैंग लेन आवे। आवे। हुआ भाई पन्नालाल, महात्मा कह्यो, बीजोड़े दन बे जको परियो हाथ ही हिनोन करने वास्ते कपड़ा मेलिया बारे। आवे। कपड़ा बारे मेलन उण पाणी रे मोय बड़ी है। आवे। संबुकियो मारे, पाणी रे मोय हिनोन करे। हाँ। अड़नू बा आई जको है ज्यों और ज्यों बा स्त्री ही नी। हाँ। बाथ में हैंग हाथों री कपड़ा लेन रवाने। हाँ। एक जणी परी है जो देख लिया। अरे। ध्यान राखन कह रे, ओहो, अपणा कपड़ा तो लेन जावे है। हाँ। ना हमें अब पैरो को। हाँ। इयो करन बीजोड़ी नी बात करी, बीजोड़ी तीजोड़ी नी बात करी, हैंगों ने ठा पड़ गयो। तो बोए कहूँ कीनो, हाँ। एक हाथे जोर है जको इयो सिलाटियो कीनो। हवे। हाको करियो। हाँ। उण समय में बा लड़की है जो डर गई। ओहो। डरी जो है जो पत्थर ही होगी पूरी। हवे। पूरो शरीर है जो पूरो पत्थर में गयो। अरे। एन बे कपड़ा हाथ में ही रिया। हवे। महात्मा देख्यो रे, अजी आई कोनी, अजी आई कोनी, कहूँ होयो? हवे। एन बे है जको हाथों ही निकली बारे। हाँ। बारे निकल उण पत्थर कने की मूर्ति कने, के मूर्ति बन गई पत्थर री। हवे। उण लड़की री। हाँ। उठे जा परी, ए जको बे हाथ में कपड़ा ले लिया। हाँ। हाँ। कपड़ा लेने हाथ ही पैर गई परी। अरे। महात्मा ने ठा पड़ी, अरे बा अजी आई कोनी। हाँ। महात्मा ओड़ो दन री बदोण लारे आया। हाँ। लारे आ देखे तो बा पत्थर बण्योड़ी। ओहो। महात्मा मन में विचार देख्यो, रे राम राम जीतुआ, हाँ। आ लड़की पत्थर बण गई, आपे तो इने पति ने जीवतो करने री कया, आ लड़की पत्थर बण गई, हमें कांई करो? हाँ। तो महात्मा कहूँ कीनो, आपरी सटोड़ी आंगणी है जको सेक लगायो। हाँ। सटोड़ी आंगणी रे सेक लगा ने मूर्ति रे माथे है जको चार पांच बूंदों नोखी है। हवे। बूंदों नोख ने भगवान ने याद करिया, उण समय बा लड़की पासे आपरे रूप रे मोय आई गी। हवे। आपरे रूप रे मोय आई। महात्मा मन में विचार देख्यो रे लड़की ने पूछ्यो, लड़की, हाँ। बेटा थारे मोय आ घात कुण कर दी? हवे। तो के मैं तो है जको डर थी पत्थर हुगी। हवे। और मारे मोय घात बीजो तो कुण करे, घात होणे में तो कांई कमी कांई है कोनी। हवे। बे है जको परियो मने धारे को नी। नी। हुआ भाई पन्नालाल, महात्मा के आज थू हाल कुटिया रे मो। हाँ। और काले थू हूँ कोई जो करनो। हाँ भाई। दूसरे दिन महात्मा कहो आज यूं कर, थू कपड़ा लेना। कपड़ा ला, एन सीधे है जको मारे आश्रम में आजा। हाँ भाई। हुआ भाई पन्नालाल, बीजोड़ दिन कांई कीनो। हाँ भाई। बे परियों हमें ध्यान राखण ढूकी। हाँ भाई। चार जणी तो मो हिनोन करे, हाँ भाई। दो जणी बारे भी ध्यान राखे। अरे। कि आपणा कपड़ा ले जाई कोई। हाँ भाई। पछे जको बे तीन जणी मो हिनोन करे, चार जणी ध्यान राखे। हाँ भाई। इयो जो वारी वारी ध्यान राखे, हिनोन करे। हाँ, हाँ। तो बा स्त्री वटे लेवण गी, बने वारी वारी देखी, महात्मा ने बात कीनी, हे पिताश्री, हाँ भाई। हे महात्मा, बे तो वारी वारी हिनोन करे। ओहो। जरा महात्मा कहे, तू जाबो कर, कदे न कदे तो बे गलती करी करी। हाँ भाई। आप जणो हैंग ध्यान कितो ही राखे तो कदी कदी तो गलती भले भले मिनखों रे मोय हो जावे। हाँ भाई। तो उठे कहूँ है कि एक दिन बा विचार देख्यो, बा स्त्री हमें तो पत्थर बण गई, इनका कटेगी, कोई लेन गया वही भाटा मूर्ति। हाँ भाई। हमें बा क्यों हटे है, क्यों जीवती है? हाँ भाई। और पे वड़ो हैंग मोय। हाँ, हाँ। आज हाथे हिनोन करो। हाँ भाई। बा स्त्री तो ध्यान राखे ही। हाँ। न सो कारण हैंग हाथे पाणी रे मोय वड़े हिनोन करन ढूकी, उण समय रे मोय कपड़ा लेन सीधी महात्मा रे कुटिया रे मोय गई। हवे। महात्मा रे कुटिया रे मोय गई है, लारू है जको बे निकली बारे। हवे। बारे निकली ने कपड़ा ही नी। ओहो। बे जको पता लिया, पता ले परान है जको हाथों ही आपरे शरीर माथे पता लपेटिया है। हवे। शरीर माथे पता लपेट ने उठू रवाने हुई। हवे। बहती बहती है जको पगे पगे की सीधी महात्मा रे आश्रम में पग गया। ओहो। और महात्मा रे धके हाथ जोड़न कहो, महात्मा, हवे। मैं परियो हाथ ही आपरे शरण रे मोय आई हूँ। हाँ। आपरी कुटिया रे मोय मारे जको कपड़ा आया रा। हवे। बे कपड़ा मने पासा दो। हाँ। तो उण महात्मा कहो परियो ने, परियो मारी बात हुणो। हाँ। मारी कुटिया रे मोय कोई कपड़ा नी आया। हाँ। तो कहे रे प्रभु, हे महात्मा, आपरी कुटिया रे मोय आया रा। एन मैं नग्न हूँ, मारे पता पलेटोड़ा है, अने मारी कोई कबीरी करने जाणो पड़ी, मने कोई मनक देखी तो कहूँ कही। हाँ। और मने जो मारा कपड़ा पासा दो। हवे। महात्मा कहे, कपड़ा तो पासा दूं, हाँ। पण मारो बसन है। हवे। तो के बोलो, आप कहो जो मैं कर देऊं। अरे। थारे कने जको आदमी है, हाँ। उण आदमी ने थे पीपळड़े में छुपावो, हाँ। उण आदमी ने जीवतो करने अठे लावो। हाँ भाई। तो थारा कपड़ा दूं, नी तो थारा कपड़ा दूं को नी। नी। सुटियो काढ़ियो महात्मा, सुटियो देखो। हाँ भाई। बे जको हाथों ही डर गई और कहो कि मैं यूं करो, दो जणी जाओ जको लेना हो। हाँ भाई। हमें दो जणी जाती जाती मन में विचार देखे रे, हमें आपणे ढोलक कुण बजाई? हाँ भाई। उण एक कहो रे, ढोलक कुण बजाई? को ढोलक तो बजावण वालो भले लिया हो। हाँ। अपणा कपड़ा नी देई तो महात्मा अपणे जीवते ने मार देई हेठे। हाँ भाई। एन कपड़ा नी दिया तो अब करो को? हाँ। अपणे तो कपड़ा लो पोंतरा। हाँ। उन्हें ले जा महात्मा ने दियो, महात्मा ओ थारो जीवतो आदमी और हमें वने कपड़ा दो। हाँ भाई। महात्मा कहो जीवतो है तो बैठो को पे नी। हाँ। अने मो सुध बुध भूलूड़ो तो सुध बुध लाओ, इने कई बीमारी है। हाँ, हाँ। तो बे परियों बोली, महात्मा, आ सुध बुध ने खो गई एक बार, एक महीनो तो एड़ो ही रही, हाँ। एक महीनो बाद में अपने आप इने पासी लार याद आवन ढूक जाई और बैठो भी जाई। हाँ भाई। तो महात्मा कहो कि ए लो थारा ये कपड़ा ले जाओ फिर। हाँ भाई। ओ भाई महात्मा रे जको उण कुटिया रे मोरे दो ही जणा। हाँ भाई। कहो वो आदमी, उन्हें महात्मा जके ने जिंदो करायो और बा लड़की दो ही उठे जको महात्मा रे कुटिया में रे। अरे। आप जाणो महात्मा रे कुटिया रे में कोई खावण पीवण री कमी थोड़ी है। हाँ। रोज री सेवां, केला, खजूर, कई पपीतो, कई कई रा तरह तरह रा फल रोज खावण ने। अरे। बो आदमी शरीर रे मोय जो हट्टो कट्टो वे गयो। हाँ। खासो मतवाळो हेठो वे गयो। हाँ, हाँ। वाह भाई पन्नालाल, एक दिन है जको महीनो भर होयो, महीनो भर पछे एक दिन महात्मा कह्यो, हाँ। कह्यो, भाई, मैं तो थाने कदी पूछ्यो ही नी, हाँ। आज थाने हूँ पूछूं। हाँ। थारो है जको गाँव कियो है, थे कटे रा हो और थे आया कटूं, मने कई बात बताओ। हाँ। और लड़का कह्यो, फलाणे फलाणे गाँव रे मो एक किसान है। हाँ भाई। और 45-50 वर्ष री उम्र रे मो मैं मारे घरे है जको जन्म लियो। हाँ भाई। अन मारा दन मन मोळा आया। हाँ, हाँ। मूं ब्याव करने गयो, उठे मने सर्प खादो। ओहो। उणे बाद रे मो तो मने कोई बात रो ठा है को नी। नी। हमें मैं जीवतो होयो तो मने याद आवे कि मारे जको बे पिताजी है, हाँ। मारे मो एड़ा हीड़ा होया। हाँ। मारे पिताजी ना दियो मारो हगपण करणे रो, पण माँ मारी मोनी कोनी। हाँ। माँ कहे लड़के रो हगपण तो करणो पड़ी, परणावणो पड़ी। हाँ, हाँ। जद महात्मा ने ठा पड़्यो, ओ लड़को तो बो ईज है। हाँ भाई। जके लड़के ने मैं एक कैरी दीनी, हाँ भाई। लड़के री माँ ने। हाँ भाई। और उण माँ कैरी खादी, 9वें महीने ने लड़को होयो। हाँ भाई। लड़को तो वो ईज है। कह्यो, बेटा, हमें थाने मूं जको मेलूं तो थे जा सको थारे घरे? उण लड़के कह्यो, बिल्कुल मैं बाकायदा जा सकूं। हाँ भाई। मने हमें कटे ही पहुंचणो नी पड़े, मैं सीधा घरे कोनी जाऊं। हाँ भाई। वा भाई वो लड़को और वा लड़की। हाँ भाई। दो ही जणा, पति और पत्नी। अरे। एक ऊंट लियो है, ऊंट रे माथे चढ़न रवाना होया। अरे। तो बे रवाना होया, बेता गया, बुआ गया, बुआ गया, बेतो बेतो पन्नालाल खासो मोड़ो वे गयो, अंधारो पड़ गयो। अरे। उण लड़के कह्यो उण आपरी स्त्री ने कि आपे अठे में वस में कठी रात रुको परा। हाँ। आपे दोरा जाओ, अंधारो पड़ गयो। हाँ। अंधारे रे मो हमें धके आपे मार्ग ठा है कोनी, दन हो गया घणा। हाँ। थू ही है अणजाण, हूँ ही हूँ अणजाण। थे थारे हारियो रो घर नी देखियो तो मैं ही घर तो देखियो, पण हूँ ही हमें पहुंच रो हूँ। हाँ। आपे यूं करो, रात हो जाओ। हाँ। वस में कहूँ है कि एक ठगों रो गुड़ो पड़े। ओहो। ठगों रे गुड़े रे मो हैंग ठगण ठगणियो। हाँ भाई। बीजो कोणी नी, केड़ो ही हावसेत आदमी जावे, तो उणे आंखियों रे मो थूक ने जको ठग ले, ओहो। उणे ठगाई कर ले। हाँ भाई। तो एक है जको गांव मो बढ़ते ही हाँ भाई। एक ठग रो घर, हाँ। उण ठग रे हात बेटा ओहो। और एक बेटी। हाँ भाई। हात ही बेटा तो मोटा हा। हाँ। बे गांव रे मो फिरता न चोरियों करता न ठगाई करता न धन लावता न ओ काम करता। ओहो। उणी माँ घरे और बाप तो आंखियों आंधो। हाँ। ठग, बो ही ठग हो, पण उणरा बेटा ठगाई करता हा। लड़की एक ही जकी 20-21 साल री लड़की। हाँ। बा लड़की कुंवारी, उणो ब्याव होणो। हाँ, हाँ। तो उण लड़की जान आपरे माँ ने कह्यो, माँ, हाँ। अपणे जको घर रे धकरवे हाँ। एक आदमी ने एक स्त्री जावे। हवे। ऊंट रे माथे चढ़ियोड़ा। हवे। स्त्री रे गळे रे मो तो नवसर हार, कानों रे मो तो मोटा मोटा टोपस, माथे रे मो होने री रकड़ी, हवे। ए जको झेला, हाथों रे मो बाजूबंद, हाँ, हाँ। पुणसे रे मो ए जको एटे हथफूल पेरियोड़ा, आंगलियों रे मो वींटियों पेरुड़ी, हवे। पगों रे मो कड़ियों पेरुड़ी, हाँ। पगों रे मो तोड़ियों पेरियोड़ी, हाँ। आंगलियों में विसुड़ियों पेरुड़ी, हवे। कड़ियों में कंदूरो पेरियोड़ो, ओहो। और ए जको गळे रे मो एक मादलियो पेरियोड़ो, हवे। होने हूँ आप जणो पीली रोळ है। हवे। और कने ऊंट है जो कोई ऊंट ही मतवाळो है। हवे। उणे जको माँ पहला तो आ बात करी के आदमी जावे जणो माँ री बळती कह दियो, थारो कहूँ है जको आदमी हो, थारो कहूँ घराधणी जावे जको उणे हेलो करे। हवे। माँ कहती कि बे तो ठग हा, हवे। बे तो ठग ठगणी खावता, बोरे तो कोई प्रीत कोई नी। हवे। जणो गहणे रो अन गोंठे रो अन ऊंट रो नाम लियो अन लड़की री माँ कह्यो, लड़की ने थू जा हेलो कर ना। हवे। पोतरा ने लिया। हाँ। पछे लारलो काम है हूँ आप ही करूँ। अरे। बने जको दाऊजी कूट कुटाउन काट दे। हाँ। ऊंट ले और गहणो पूरो आपे ले लो। अरे। और घणा एन से करी तो उणे ठिकाणे लगा दे। हाँ। एड़ो बात कर बा लड़की गी। लड़की उण आदमी ने देख्यो, लड़की रे तो जको प्रेम री है जको एक ज्वाला निकली। हाँ। पत्थर दिल पिघल जावे प्रेम हूँ तो। हाँ। लड़की देख्यो, इण आदमी रे हाथे आपे ब्याव कर लो तो आपों ने कोई तरह रो पाप लागे को नी। माँ आप कहो थारो कहूँ बो घराधणी है, तो हमें तो आप इने घराधणी ज बणाऊं। वा भाई पन्नालाल बो ने हेलो कियो रे भाई थे बैतूआं कुण हो, धके है जको हुनियाड़ घणी है। अजे तो हुरुआत हुई है, धके ठगों रो गुड़ो है, धके ही है। थाने कोई लूट लेई, थे यूं करो मारे घरे आओ रा। अरे। वा भाई पन्नालाल, बे दो ही जणा। हाँ। उण लड़की रे कहणे उण देख्यो बापड़ी लड़की है। हाँ। आपणे घरे हालणो कहे तो आपे हाल जाओ। अरे। बे दो ही जणा है जो आया लड़की रे भेळा भेळा घरे। हाँ। ऊंट ने तो बारली साइड बांध दियो। हाँ। बे जको ऊंट बांध परो बारली साइड, मोली साइड आन बैठा। हाँ। हमें सेवा साकरी घणी कीधी, पाणी पायो। उण लड़की री माँ लड़की ने कहे, लड़की, थू यूं कर सावळ साड़ और सावळ ने मों वो बीजोड़ो सामान नोख दो अने जिमा दो। अने तो आई हगड़ी नींद। और नींद है जको आई जणो ऊंगाळ कर और गेणो गोटो काढ़ दे, ऊंट बड़े ले जान ढोणी लारे बांध दे। अने फटाका रो निकाल दे। वा भाई लड़की बे सावळ माथे मेल्या, लड़की मन में विचार देख्यो रे, इण आदमी हाथे तो हमने ब्याव करणो। हाँ भाई। और आ माँ इने मार दी। हाँ भाई। एन माँ मारियो जणो अपे तो जको नी घर रा नी घाट। हाँ भाई। हमें करो तो करो कांई। हाँ। बिण सावळ साड़ माँ तो घर रो काम लागी। हाँ भाई। उण लड़की कोई मौको देख्यो। हाँ भाई। मौको देख उण लड़के कने आन कह्यो, आप मारी बात हुणो। हाँ भाई। थे अठे भोजन मत करजो। अरे। अगर थे भोजन कर्यो, हाँ भाई, तो सावळ रे मों तो कोई दवाई नोख दी। हाँ, हाँ। जहरीली नशीली। हाँ भाई। और मारी माँ थोने ठगणा सावे। अरे। थोने बो सावळ मुंडे में घालणा है को नी। नी। थे थोरे कह दीजो मैं तो जीम गया, रोटी मोरे कने। हाँ भाई। तो भले कोई बीजो उपाय करी तो हूँ पछे थोने कह दूं। अरे। बोए देखियो रे आ लड़की इयो की करे। हाँ। माँ तो मारणो उपाय करे। महात्मा कहे कि एक इज घर में दो मता, हाँ भाई। एक वैरागण, एक भोपी। भोपी। मोय तो सत्संगत हाले, बारे पाबू री पड़ रोपी। एक घर में दो मता वे, तो ए जको कदे ही नी काम सफल वे। के नर नारी रा एक मता, घर वे वैकुंठों में सता। हाँ भाई। नर नारी रा दो मता, खावे नरकापुरी में खता। हाँ भाई। तो मतो एक वेणो सीजे, लेकिन उण कहे मता दो क्यों? हाँ। लड़की वसावे ने माँ मारे, आ कीकर बात है? अरे। खैर अपने सावळ नी खाणा। लड़की हासी वेला। हाँ। बे सावळ लान दिया। कह्यो, माताजी, मैं तो सावळ कहूँ खाऊं? हाँ। मैं तो हमें जीमिया हूँ, मोरे कने तो भोजन बीजो हैंग ही है। हाँ। बे जीमिया ईमिया कहीं नी, दोई भूखा ही जा। हाँ। पण बे कह्यो कि माताजी, मैं तो जीम गया। हाँ। माँ देखियो रे आ केड़ी करी। अरे। ए सावळ कहूँ करूँ? लड़की ने कहे, जा तू बाहर जा, बाहर ना आवरी। हाँ। ए जीमे कोनी ने, भले कोई गोंदरिया खा गया तो खत्म हो जाई। अरे। इयो के जमीर में बार दे। हाँ। लड़की गी जको बे सावळ कटी बारे बार ना आई री। हवे। शाम हुई, उणे जको लड़की री माँ कह्यो उण आदमी ने। अरे। आदमी ने लुगाई दोनों कह्यो, थे इयो करो, हमें मारे सपरो बण्योड़ो। हवे। उणे मों पलंग पड़्यो, उण पलंग रे माथे हू जाओ। अरे। पन्नालाल, पलंग कटे ढालोड़ो? हाँ। बो है जको बंदण बात रो ठा कोनी। हवे। लड़की ने हैंग ठा। हवे। लड़की पासी आई, लड़की ने उण माँ बात करी कि लड़की, हमें बे जको उण पलंग रे माथे हुई, हाँ। पछो अपनो काम अपने करणो है। हवे। तो माँ तो होगी, लड़की बोली बोली उणे जको उण आदमी कने गी। हाँ। आदमी ने जान कह्यो, रे भाई, थे उठे जान होजो मती। हाँ। बो मोसो है, हाँ। मोसो कासे तोंतरो बणोड़ो है। अरे। 5 किला माथे भार आयो ती टूट जीव जण। हाँ। नीचे है बेरो। अरे। थे उण बेरे रे में पड़ जावोला न पछे थोने लूट देई। हाँ। थे कहजो आज मैं तो मारो ऊँट रे कने छूं। अरे। ऊँट री बसाव जी थोरी जिंदगी बची। हाँ भाई। लड़की बोली बोली जान होगी। बा पासी आई री के थे हुओ कने बैठा की करो? हाँ भाई। तो के बैठा कहूँ, मोरे कने सादर बीजी है परी। हाँ भाई। मैं तो ऊँट रे कने ही छूं। हाँ। मैं पलंग माथे नहीं हूँ, क्योंकि मोरे ऊँट री रखाली रह जाई। हाँ भाई। और मैं बारवाड़ी में मोसो माथे पलंग माथे होया नी करूँ। हाँ भाई। उण मन में विचार देख्यो रे आ केड़ी करी। हाँ भाई। ए तो अण माथे को होवे नी। हाँ। हमें इयो करो, ए जको बारे हुता रही, हाँ। हुतोड़ो रे कहीं न कहीं इलाज कर दो। अरे। इयो कर बा मन में विचार कर, मों गी लड़की ने के लड़की, हाँ। अने ऊंग आवण दे। हाँ। ऊंग आयो पसे ए जको आपे और काम तमाम कर ले। हाँ भाई। वा भाई लड़की देख्यो, हमें दो मौत हूँ मैं वसा दिया, पण हमके मार दिया। हाँ। हमें करो कांई? हाँ। माँ हूती, माँ ने तो होते ही आ जणो आंख भेळी होगी। हाँ। नींद आई री, लड़की हुई बैठी। अरे। लड़की बैठी हो, उण आदमी ने लोकियो दो ही जणों ने। हाँ। कह्यो, अरे, थे बैठा हो। हाँ। और म्हारी माँ जागी तो थोने मार दी। हाँ। थे यूं करो, ऊंट लेने अठूं रवाना पर निकलो परा। हाँ भाई। जणो उण लड़की ने पूछ्यो, अरे थूं है जको म्हारी सहायता क्यों करे? हाँ भाई। उण लड़की कह्यो, सहायता हूँ यूं करूँ। हाँ, हाँ। थे अठीऊं जावता जणो मैं म्हारी माँ ने हमासार कियो, हाँ भाई, के अठूं दो आदमी जाए, अठीऊं ने जको एक दो व्यक्ति जाए, हाँ भाई, एक आदमी ने एक लुगाई ऊंट सड़्योड़ा। हाँ, हाँ। जणो म्हारी माँ बोलती कह्यो, थारो कहूँ घरां धणी जावे जको थूं मने केवण आई। हाँ भाई। जणो मैं तो विचार कर लियो, मैं तो थने पति मोल लिया। हाँ भाई। थे म्हारा घरां धणी। जणो उण आदमी आपरी जकी स्त्री उण होमे जोवे। हाँ। के आ स्त्री पतिव्रता है, मने जको हूँ खत्म होयो थी, मने छोड़्यो नी है। एन आ स्त्री कहूँ कही मैं इण ठगों री है जको लड़की रे हाथे ब्याव कर दियो तो। हाँ भाई। उण होमे जोवे, उण जको स्त्री कह्यो, हाँ भाई, के पतिदेव, हाँ, मैं थोने जको खत्म होयोड़ा ने पासे लावणो प्रयास कीनो, हाँ भाई, और पासा तो लाया तो महात्मा लाया, अरे। लेकिन मैं थोरो केड़ो नी छोड़्यो। हाँ। लेकिन थोने ने मोने तो मार सक्या। हाँ भाई। अणे जको लड़की रे कारणे आपणी दोनों री जिंदगी बसी है, आ म्हारी बहन है। हाँ भाई। थे जको ने भेळी लो री। अरे। हमें ऊंट रे माथे एक स्त्री तो धके बैठी, एक बैठी लारे। वस में वो बैठो ऊंट हलावे। हाँ भाई। हमें बे लेन रातों रात उठूं निकल गया। अरे। दन उगण ढूको, बा है जको 6 एक बजे जागी। हाँ भाई। कह्यो, अरे दन उगे परो, हमें हमणो काम तो करणो है। हाँ। बन ठिकाणे लगा दो। हाँ। उठ गई, नी तो ऊंट, नी आपरी लड़की, ने बा है जको आदमी लुगाई। ओहो। केन रावळिया रमता रिया, आसण रही भभूत। भभूत। पाळ सड़ंता देखिया, राजा पिंड रा पूत। पूत सा। हमें तो उठे खदोळा पड़िया ऊंटों वाळा। हाँ भाई। मींगणा, हाँ, बीजो तो कईं हो कोनी। हाँ, हाँ। बा विचार कियो रे, म्हारी लड़की कठीने गी। हाँ, हाँ। लड़की उठे नी, अठी अठी फांफा मारिया, कोई लड़की, कोई बीजी कोनी नी। ओए। वा भाई पन्नालाल, बे बेतो बेतो है जको दन उगो। ओए। दन उगो जणो ऊंट रोक्यो। ओए। आपरी दो स्त्रियों ने कह्यो, आपणे कुल्ला दातन करणा हो तो कर लो। ओए। नित्य नेम कर लो, स्नान पाणी कर लो, पछे आप अठूं रवाने हो। अरे। रोटी भी जीम। ओए। बे यूं नीसा उतरिया उण समय रे मो। ओए। उण जकी ठगों री बा स्त्री ही नी। हाँ भाई। जकी बा ठगों री लड़की ही नी। हाँ भाई। उण लड़की रा हाथ ही भाई ऊंट सड़ोड़ा होमूं आवे। हाँ भाई। उण स्त्री मन में विचार देखन कह्यो, रे, ए तो म्हारा भाई है। हाँ भाई। हाथ ही हाथ। मने देख ली, हमें जको थोने मार देई। हाँ भाई। हमें कहूँ करो? हाँ। तो बे नेड़ा आने जको एकदम हाको कियो, अरे म्हारी बहन ने जको ले जावणियो कुण है? हाँ, हाँ। और आई कठूं? अरे। इयो कह्यो ने उण बने जको डर लागो किने। बे जो किसान रा बेटो ने बहू बने। हाँ भाई। डर लागो, डर रे मारे जको बे है जो पत्थर वे गया। ओहो। ऊंट रे हमेत। हाँ भाई। दो ही पत्थर हो गया और ऊंट ही पत्थर हो गयो। माथे बैठे बैठे। हाँ भाई। बा ठगों री है जको लड़की नीची उतरी, आपरे भाइयों धके रोई। हाँ भाई। भाइयों कह्यो, रे थारी है जको बहन आ हालत, थूं अठे आई कठूं? हाँ भाई। तो के मने वो आदमी मांडी लेने आयो। ओहो। म्हारे तो आणो नी हो, पण मने वो मांडी लेने आयो। हाँ भाई। अरे के मांडी लेने आयो तो डंड देऊं। हाँ भाई। पण एक कह्यो, अरे डंड दे दिया कहूँ, है तो पत्थर रा हो गया। हाँ भाई। उने जो कईं डंड नी देणो, उने हमें छोड़ दो। हाँ भाई। वा भाई बोने छोड़ दियो। सब भाई तो कह्यो, म्हारो तो जी काम है। एक भाई ने कह्यो, थूं यूं कर ऊंट रे माथे चढ़, हाँ। और बहन ने घरे पुगा ना। हाँ। ऊंट रे माथे लारे बैठाई बहन ने, हाँ। धके बैठो है बुनो भाई आप। अरे। सब तो आप रस्ते गया परा। हाँ। कोई है जको बड़कटी ठगाई करन पसे घरे आप। हाँ। वो हातों भाई लेन जावे हो। बेतो गयो, बुओ गयो, बुओ गयो, बेतो बेतो है जको एक जंगल पड़्यो। हाँ। जंगल ने में उणी बहन देखियो, हमें अण भाई ने जको कईं की धको दे नीसो नोखतो। हाँ। ओपे अठूं पासा जाऊं परा। हाँ। बिण आदमी जीवतो होई तो उणे हाथे ओपे जाता रहे। हाँ। हमें बेतो बेतो बुआ गया। हाँ। एन जाते जाते जको उण आपरे भाई रे जको गुद्दी रे मो जोर मुक्को भायो है। हाँ। मुक्को भावते भाई तो दबन दे नीसो। ओहो। बे तो ठग हा, बोरे कोई प्रीत थोड़ी। हाँ भाई। तो मुक्को भावते भाई तो पड़तो ही है जको फूंके हा। ओहो। एन बा स्त्री ऊंट ने मोड़ियो है पासो। ओहो। ऊंट ने पासो मोड़ियो, बो भाई तो है जको हाई पोंतर गयो, बेहोश हो गयो। हाँ। आप जणो 4-6 घंटों उणने तो रापो ठीक कोनी आई। हाँ। एन बा ऊंट लेन पासी आई उठे, उठे आई तो बे जको पत्थर होड़ा। हाँ। अड़नू कहूँ पन्नालाल, महादेव जी पार्वती उठूं मार्ग मार्ग जावे, मृत्यु लोक में भ्रमण करे। होवे। पार्वती जी री उण नजर पड़ी, एक स्त्री तो कने बैठी, हाँ। एक स्त्री पुरुष है जको भाटो होड़ा ने एक ऊंट रे माथे बैठा ने ऊंट ही पत्थर होड़ो। हाँ, हाँ। और पार्वती जी महादेव जी ने कह्यो, हे डोकरा, हे शिव शंकर, हे महादेव, हाँ। हे प्राणेश्वर, हे आशुतोष, मैं जको दृश्य कहूँ देखूँ है कुण? हाँ। इणो कई कारण है? हाँ। ए दो पत्थर क्यों होड़ा है? मूर्तियों कितनी फूट रही है? महादेव जी कह्यो, रे, ए मूर्तियों नहीं है, हाँ। ए तो कोई जोड़ो है, धणी लुगाई है। हाँ। तो पार्वती जी कहे, धणी लुगाई कुण है ने पत्थर कीकर बण्या? हाँ। तो महादेव जी आ पूरी बात मोड़ हुणाई। हाँ। इयो ए दोई पत्थर बण गया। हाँ। तो पार्वती जी कहे, ओ जोड़ो इतो फूटरो, इतो सुंदर है, हाँ, हाँ। तो इने जीवतो करो, प्राण दो। हाँ। महादेव जी कह रे, पार्वती, मृत्यु लोक है, हाँ। अठे तो कई दुखी है, कई सुखी है, किन्नो किन्नो आपे दुख काटोला। थू ए जिद मती कर, आपे हम रस्ते हालो ने बैठा सो तक कहीं को। हाँ। पार्वती जी के कुण के न करनी बात। हाँ। अगर थे जीवता करता हो तो हालूं थारे भेळी, हाँ। नहीं तो हूँ तो मारे हमली हो उड़ जाऊं। महादेव जी कह रे, बूढ़े बारे घर भाग जाई, क्यों नहीं इन्हें जीवता कर दो। हाँ। तो महादेव जी है जको उन तीनों रे मोई प्राण फूंक दियो। ओहो। धणी लुगाई दोनों में ने एक ऊंट रे मो। हाँ। तीन ये जको जीवता वे गया। अरे। उन समय रे मो महादेव ने पार्वती मन में राजी होया और बई है जको हाथ जोड़्या, हे ईश्वर, मने जीवन दान दे दियो पासो, लेकिन मर मरन जिया हो हमें, कोई संसार रे मो तो कई बार मरे, कोई एक बार मरे, मैं ही है जको घणी बार मर चुका हूँ। हाँ। घड़ी घड़ी मर मरन जियो, लेकिन के नी भगवान राखे तो कोई नहीं साखी। हुआ, अबे दो ही तो बहनों ही, एक ही पति री स्त्री वे जणो दो ही बहनों वे। दो बहनों, एक वो आदमी। हाँ। तीन ही है जको ऊँटों में सड़न रवाना होया है। सीधा उण नगरी रे में गया जठे किसान हो नी, किसान रहतो उण नगरी में। आपरे गाँव गया। गाँव गया जणो सीधा किसान रे घरे गया। किसान न किसान री स्त्री दो ही आंखें आंधा। हाँ, हाँ। बे जको रो रो न आंधा हो गया आपरे बेटे रे न बहू रे खातिर। हाँ, हाँ। बहू तो परणीजन घरे आई कोई नी, बेटो खत्म हो गयो, आंखों फूटतो ने 50 री उम्र में मिल्यो। हाँ। और बो ही है जको परणीजन गयो न पासो आंगणे में आयो को नहीं। नहीं। आंगणे में जान ऊभो रियो न माँ ओळखे ही नी। क्यों 4-6 महीना हो गया, माँ आंखें आंधी होगी, दीहे कहीं नी, आंखों आडा डब्बा बंधे। हाँ। लेकिन माँ रे थंडे में है जको यो दूध री धार छूटी, सीधी बेटे रे जको होठों रे माथे गई। माँ कह्यो, रे मारे जको पोनो कीकर आयो? मारो बेटो घरे आयो। हाँ। उण समय में उण खुशी हूँ। हाँ। उण खुशी हूँ माँ री बाप री आंखें री दोयों री जोत आई री। ओहो। खूजता हो गया। हाँ। एड़ी इतनी मोटी खुशी। हाँ। एकदम है जको दिव्य रोशनी आई है। देखिया दो दो बहुओं ने एक बेटो ने कह्यो, अरे बेटा थू। हाँ। ए थारे हाथे? के माँ, एक तो आ फेरो खान लाई, अणे जको माने पति मोन्यो है, अणे हाथे मैं फेरो खाई लियो। हाँ। दो ही मारी स्त्री होय। तो बे हाऊ रे पगे लागी है। हाँ। हाऊ दोनों ने बैठी करने आपरे गले लगाई है। हाँ। होरे रे पगे लागी है। हाँ। और किसान है जको राजी होयो मन रे मो, कहे रे बेटा, थने जको एड़ा थारे मो हीड़ा होया, हाँ। थू पाछो कीकर जीवतो होयो? अरे। तो कह्यो, पिताजी, हे माँ, मने जीवतो करने वाली आ थारी बहू है। हाँ। अगर आ मारो है जको केड़ो छोड़ दियो तो मने कोई जीवतो नहीं कर सके, मारा तो कई हवाल नहीं है। हाँ। अण मारो है जको केड़ो नहीं छोड़ियो, एन आखिर मो अण मने जीवतो करनी पासो लेन आई। हवे। तो अटियूं किसान, किसान री स्त्री हवे। और किसान रे लड़को, हाँ। किसान रे लड़के री दो औरतों, दो लुगायां। हवे। और बे जको पांच ही जणा घर रे मो राजी खुशी रेवे। हवे। हमें जको एक ही घड़ी लाख लाख री बीते। हवे। घर रे मो कोई तरह री कमी नी, पासा है जको बित बाकर हैंग पासो घर रो काम हंभायो। हवे। एक बार तो किसान रे घर रो है जको डेरो हैंग ठप वे गयो। हाँ, हाँ। पासो हैंग बीड़ो उठायो है। हाँ। एन राजी खुशी उठे रे। हाँ। गांव रे मो हैंगों री पासो आवा जावा होयो है। ओहो। एन गांव रा लोग उठे बैठा रे, सभाओं करे। हाँ। किसान ही उण सभाओं रे मो चौपाल रे मो हाजिर वे। हाँ, हाँ। मन री बातों करे। हाँ। एन खाया पिया राज। राज केवे। तो अपने हैंग दोस्तों निवेदन है, आपने आ बात केड़ी कोई लागी, आप कमेंट करने बता दीजो। अगर बात बढ़िया लागी वे तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल माथे पहली बार आया हो तो चैनल ने सब्सक्राइब करो और घंटी रो बटन दबा दीजो। पासा मिलांला अगले दिन एक नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी। बात थोड़ी लंबी ही, पण आप मन लगान भाई सेणो हुणी है, तो आपने बहुत बहुत आपरे सरणों में कोटि कोटि माफ कर दीजो। हरिओम, जय महादेव जी।